21 तारीख के। तो साहित्यिक मंच अउ एमे सब झन अपन पुस्तक विमोचन करथे ना, मैं आज अपन बाबू के नाम के घोषणा करत हूँ, ठीक है? तो कल राजभाषा दिवस है, हम सब छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़ी प्रेमी हैं, अउ मैं छत्तीसगढ़ी ला जीथों अउ छत्तीसगढ़ी बर मरहूँ, अतका मैं जानथों। तो बाबू के नाम मैं जेन सोचे हूँ, वो है अंतस, ठीक है, अंतस। नोनी के नाम से अरपा, बाबू के नाम धरबो अंतस। हर व्यक्ति के अंतस के भाव निकलथे, कभी भी हर जगह अंतस शब्द के प्रयोग होथे। अउ मोला नहीं लगे कि आज तक कोई अपन लइका के नाम ला अंतस रखे होही। तो आप सब झन के सामने में, आगू में मैं अपन लइका के नाम ला धरत हूँ अंतस। आज से मोर लइका अंतस के नाम से जानथे। जोहार।